लाड़काने में सकाफत खाते आई सिंधी का बुक एकेडमी तरफा बुक फेस्टिवल लगाया वियो। रिपोर्ट कर रहा है रशीद अबड़ो। लाड़काने में सकाफत खाते सिंधी का बुक अकेडमी तरफा शहर के सर शाहनवाज़ भुट्टो मेमोरियल लाइब्रेरी में 5 रोज़ा लाड़कानो बुक फेस्टिवल लगायो वियो है, जंहिंजो इफ्तिताह लाड़काने के डिप्टी कमिश्नर, असिस्टेंट कमिश्नर और सकाफत खाते के डिप्टी डायरेक्टर गॾिजी कयो। बुक फेस्टिवल में सकाफत खाते सिंधी का अकेडमी, कराची सिंधी अदबी बोर्ड, हैदराबाद सिंधी ॿोलीअ जे बाख्तियार इदारे, नेशनल बुक फाउंडेशन, रोशनी बुक ऑनलाइन, रहबर दोस्त, संभारा बुक स्टोर पारां शाह जो रिसालो, जर्नल नॉलेज, कहानियूं, ग्रामर, इंग्लिश, उर्दू, इस्लामियात, समाजी अभ्यास समेत ॿियनि मौज़ुनि जा किताब ख़रीदारीअ लाइ रखिया विया आहिनि। बुक फेस्टिवल में अदीबनि, शाइरनि, लेखकनि समेत मुख़्तलिफ़ तालीमी इदारनि जे शागिर्दनि शागिर्दियाणियुनि वॾे अंग में शिरकत करे किताबनि जी ख़रीदारी कई। उन मौक़े ते असिस्टेंट कमिश्नर अहमद अली सुमरो, डिप्टी डायरेक्टर शाहनवाज़ भुट्टो लाइब्रेरी शमसुद्दीन कलोड़ो आवाज़ न्यूज़ सां ॻाल्हाईंदे चयो त नौजवाननि जे लाइ किताब पढ़णु तमामु ज़रूरी आहे, जेकी न सिर्फ़ु नौजवाननि खे मसरूफ़ रखंदा आहिनि पर उन्हनि जे इल्मी क़ाबिलियत में भी इज़ाफ़ो कंदा आहिनि। इहा तमामु ख़ुशी जी ॻाल्हि आहे त हींअर इहा सिंध जी सुजागी में अहम क़दम आहे। इन सिलसिले में शाहनवाज़ लाइब्रेरी लाड़काने में कल्चरल डिपार्टमेंट गवर्नमेंट ऑफ सिंध ऐं शाहनवाज़ लाइब्रेरी ऐं ॿिया जेके इन जा ऑर्गेनाइज़र्स आहिनि उन्हनि जेके बुक स्टॉल लॻाया आहिनि ऐं रिआयती बुक स्टॉल आहे, त इहो यकीन तौर ते आवाम खे जेका सिंध में हिन महिल तइलीम जी काफ़ी मयारी तइलीम जी खोट आहे, जॾहिं उन्हनि खे अट्रैक्ट कंदो उहे ईंदा ऐं पंहिंजे ॿारनि खे वठी अचनि ऐं उहो ॾिसी करे पंहिंजे पसंदि सां पंहिंजा किताब वठनि, पंहिंजे दोस्तनि खे गिफ्ट कनि। किताबी मेलो जीअं त हीउ 5हों असांजो फेस्टिवल आहे सर शाहनवाज़ भुट्टो लाइब्रेरी में कल्चर डिपार्टमेंट ऐं सिंधी का अकेडमी जे तरफ़ां। पोइ तव्हांजे साम्हूं आहे इफ्तिताह DC साहब जन ताज़ो हाणे कयो ऐं तव्हां रुझान ॾिसो था ॿारनि जो हिते किताबनि जी परचेज़िंग में, किताबनि जी दिलचस्पीअ में। उन्हनि जी दिलचस्पीअ खे मद्देनज़र रखंदे असां जेको आहे हीउ 5हों फेस्टिवल हिते लॻायो आहे। किताबी मेलो जेको आहे असांजे लाइ तमामु अदीबनि शाइरनि जे लाइ ऐं मां चवंदुमि त शागिर्दनि जे लाइ तमामु हिकिड़ो सुठो सवण आहे। हीअ सुठी ॻाल्हि आहे जेको सकाफ़त खाते वारनि हीउ मेलो लॻायो आहे शाहनवाज़ लाइब्रेरी लाड़काने में। हीअ तमामु सुठी ॻाल्हि आहे। किताब त हर सिनफ़ जा हर जनर जा पिया आहिनि, पर अञा बहितर ईअं हुजे हा जो जॾहिं माना कुझु इंटरनेशनल बुक्स हुजनि हा, छाजे करे जो इहे उहे ई बुक्स आहिनि जेके असां शॉप ते वेंदा आहियूं ऐं उहे असां न वठंदा आहियूं ऐं जेके न माना सही तरीक़े सां सेल न थी सघंदा आहिनि उहे ई हिते अचे जेको आहे वरी एग्ज़िबिशन में लॻनि था। त मां सम्झां थो त हिन एॾो को ख़ासि ल्यूक्रेटिव कोन्हे। साल बुक फेस्टिवल बुक्स फेस्टिवल थियो आहे जंहिंमें केतिरो ई शागिर्दनि खे फ़ाइदो थिए थो ऐं हुन में जंहिंमें 400 किताब 250 खां 200 रुपए मिले थो, 500 जो किताब 300 खां 250 मिले थो। त शागिर्द जेके आहिनि इन मां मुतमिन आहिनि ऐं केतिरा ई किताब अहिड़ा आहिनि जेके लाड़काने ज़िले जे अंदरि नथा मिलनि। हितां हैदराबाद खां अचनि था या ॿियनि शहरनि खां अची करे जेके हिते फेस्टिवल में अचनि था उहे किताब आसानी सां ऐं सस्ता पैसा हिते प्रोवाइड थी सघंदा। हर साल फेस्टिवल किताब लॻायो वेंदो आहे ऐं तमामु बहितरीनु किताब आहिनि, जनरल नॉलेज जा, साइंस जा ऐं तमामु सुठा किताब आहिनि ऐं तमामु सुठो डिस्काउंट आहे हिन किताबनि में ऐं हीअ तमामु बहितरीनु फेस्टिवल आहे ऐं हिते किताब तमामु सुठा दोस्त आहिनि। किताब हिते नॉवेल्स थी विया जीअं जनरल नॉलेज जा थी विया। हिननि जो चवणु हो त किताबनि सां दोस्ती रखणु घुरिजे, छाकाणि त किताब इंसान जो बहितरीनु दोस्त आहे। कैमरामैन मुबशिर खोखर सां गॾु रशीद समूह, आवाज़ TV लाड़कानो।